सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 27 दिन के बाद कल से खुलल देश के कार्यालय। कार्यालय में रखल गेल विशेष ध्यान, सोशल डिस्टेंसिंग के करल गेल पालन। देश के गोवा और मणिपुर कोरोना मुक्त राज्य घोषित। कल से टोल प्लाजा पर टैक्स लगे लगल। पालघर मॉब लिंचिंग मामला में महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उच्च स्तरीय जांच के आदेश देलन है। अबले 110 गो आरोपी के गिरफ्तार कयल गेल है त 2 गो पुलिस वालन के सस्पेंड भी करल गेल है। मध्य प्रदेश के इंदौर, उज्जैन और भोपाल में लॉकडाउन में कोई तरह के छूट न देवल जा रहा है। इंदौर सेंट्रल जेल के 4 गो कैदी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। देश में कोरोना मरीज के संख्या 17,000 के पार 17,656 तक पहुंच गए। अगले कोरोना से देश में 559 आदमी के मौत भी हो गए। 2,842 कोरोना मरीज भला चंगा होके अपन घर भी लौट आलन। देश में कोरोना मरीज के सबला बेसी 4,666 मरीज महाराष्ट्र में हथन। अकेले मुंबई में कोरोना के 3,090 मरीज हथन। बिहार में भी कोरोना मरीज के संख्या 100 के पार 113 तक पहुंच गया। बिहार शरीफ में एक के परिवार के 16 गो मरीज कल भेटलन है। देश के 59 जिला में 14 दिन से एको कोरोना मरीज न भेटाइल है। उत्तर प्रदेश में डीएम के देल गेल है लॉकडाउन में ढील देवे के अधिकार। जोधपुर में महिला सब बना रहलन है अमेरिका लेल मास्क। सीआरपीएफ एम्स दिल्ली में कैलन रक्तदान। दिल्ली में प्लाजा थेरेपी से कोरोना के इलाज जौन रोगी के कैल गेल उ रोगी ठीक हो गए। कोटा से 10,500 छात्र यूपी लौट आलन। जबले कोरोना एकदम से कंट्रोल में ना हो जाए तबले घरेलू और अंतरराष्ट्रीय उड़ान पर रोक लगा। आज मध्य प्रदेश में शिवराज सिंह मंत्रिमंडल के कर सका थन विस्तार। मंत्रिमंडल में 5 गो मंत्री शामिल करल जा सका थन। माउंट आबू में पुलिस चौकी के बाहरे भालू देखल गए। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बाबूजी आनंद सिंह बिष्ट के एम्स में मौत हो गए। मुख्यमंत्री उनकर दाह संस्कार में शामिल न हो सकलन। बिहार के सभे नर्सिंग होम और क्लिनिक आज से खोले के निर्देश दिए गए। बांग्लादेश में मौलाना जुबेर अहमद अंसारी के जनाजा में करीब 1 लाख लोग भाग लेलन, जे सोशल डिस्टेंसिंग के धज्जी उड़ावल गए। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान बेतुका बयान देलन है। वो कहलन है कि भारत में कोरोना के नाम पर मुसलमान सभे के तंग करल जा रहा है। यूएनओ के प्रमुख कहलन है कि इस संकट के घड़ी में दुनिया के एक देश दोसर का देश के मदद करथन। अंतरराष्ट्रीय मुद्रा कोष पाकिस्तान के तिसरका किस्त देवे पर रोक लगा दे। भारत अफगानिस्तान के गेहूं के साथ दवाई भेजा। अंतरराष्ट्रीय बाजार में तेल के कीमत में भारी गिरावट। 21 बच्छर में तेल के दाम सबला निचला स्तर पर पहुँचल। बिहार झारखण्ड सीमा पर डोकाल जंगल में बारूदी सुरंग विस्फोट होयल, जेकरा में एगो लकड़हारा राजकुमार भोक्ता घायल हो गेल। नवादा सदर एसडीओ अन्नू कुमार के खिलाफ नोटिस जारी कयल गेल। डीएम मांगलन हे रिपोर्ट। गया जिला के कैकन प्रखंड में आंधी चले से भारी तबाही मचल। और अब कुछ खेल के समाचार। केएल राहुल गरीब बच्चा सभे के मदद लेल अपन क्रिकेट किट नीलाम करे के घोषणा कैलन हे। 2021 में भी ओलंपिक खेल होवे के संभावना बड़ी कम है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम तो अजब से पलटनियां ले रहा है। गर्मी, कभी ठंडा, कभी आंधी, कभी बूंदाबांदी, कहूँ बर्फ, ये अभी आज भी रह सके है। चूँकि मौसम विभाग ऐसा सूचना दिलक हल कि 20 और 21 तारीख के बिहार, खासकर उत्तर बिहार में आंधी, पानी, ओला, बिजली चमक सके है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि अपने सब लॉकडाउन के पालन करते, बेसी से बेसी समय घर में बिताते। कोरोना के अबले कौनो दवाई ना निकलल है, एकर सबला नीमन दवाई है घर में रहते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभे के बुलेटिन का करके राम राम।